जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक नया व्लॉग में। संगवारी हो, देखो आज मैं हा अभी व्लॉगिंग के शुरुआत करत हूँ, रात हो गई है, तो आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। और जेमन अभी तक के सब्सक्राइब नहीं करे, तेमन सब्सक्राइब कर दो, ताकि हमर वीडियो के आने वाला नोटिफिकेशन आप तक के जल्दी से जल्दी पहुँच जाए। संगवारी हो, मैं हूँ अभी किचन में, एदे बनत दाल और चावल। मैं भी बनात हूँ खाना, तो आज ये भाजी की सब्जी और दाल, तो दाल और सब्जी चावल बनत हे अभी। ये देखो संगवारी हो, साइड में चावल बनत हे और एक दाल बनात हूँ। अभी दाल ला फ्राई करहूँ, पकत हे ओकर बाद। संगवारी हो, ये हरे हमर छोटे से किचन। ये देखो, बर्तन जाली लगे हे, ती चम्मच वगैरह रखे हे। ज्यादा बड़े नहीं है संगवारी हो, छोटे से हमर किचन। ये हरे फ्रिज। और बाकी ऊपर में रैक में कुछ कुछ सामान और रखा है, नीचे में भी है। संगवारी हो, हमन हन किचन में और किचन में बनात हन खाना। तो देख सकत हो आप मन हा, आज पति देव अपन ड्यूटी लगा दे किचन में खाना बनाए बर। मैं बैक कैमरा। आज का बनात हस? मैं का बनात हूँ, दाल फ्राई करत हूँ। हाँ, दाल फ्राई करत हे आज। दाल मैं पकाहूँ पहले से दे, अब फ्राई करत हे। आज मतलब एकदम ज्यादा टेस्टी लगने वाला है दाल। हाँ, अच्छा बात है। बनात नहीं, वही कारण से, है ना? तो किचन में आज ड्यूटी करके कैसे लगत, बता? बहुत अच्छा लगत हे, काबर कि ते काम नहीं करस, हाँ। तेकर सेती मैं करत हूँ काम आज। अच्छा। तो खाना ते बनात, मैं बनात हूँ खाना। हाँ, तो बढ़िया है। हाँ। बाकी कल से ते काम में जाबे, तेकर से मैं आज खाना बनात हूँ। ठीक है। ठीक है। हाँ। आओ। हाँ, आज ते पूरा घर के काम करबे, हाँ, हम भी काम में जाबे। ठीक है। हाँ। बोल बेटा। हैं? का हो गए? संगवारी हो, बोल तो। बोला। ये साक्षी, का खात हस? रोटी। रोटी खात हस? कौन सा रोटी? पतला रोटी। मोटा रोटी नहीं खात हस? काबर नहीं खा, मोटा रोटी खाना चाहिए ना। पतला रोटी खाना, मोटा रोटी नहीं। का सब्जी हरे? चना दाल और लौकी। अउ वो का है? दाल फ्राई। अच्छा, बढ़िया है। मोर संचू बाबू मस्ती करत हे बैठ के। संगवारी हो, आज हमर गांव के बाजार रहिस हे, तो बाजार ले आए के बाद सब्जी उब्जी निकाले के बाद अब सब्जी के सुधारे के काम चलत रहिस हे, त देख सकत हो साक्षी सब्जी सुधारत हे। साथ में बाबू बैठे हे, संचू बाबू हा। का काटत हस? टमाटर। का सब्जी बनाहूँ आज? आज क्या सब्जी बनाएंगे, बताओ तो। आज फिश सब्जी है क्या बाबू? हाँ, संगवारी बोले बता दे। आज संगवारी हो, हमर यहाँ मछली सब्जी बनने वाला है, तो ओकर तैयारी चलत है। तो अभी टमाटर वगैरह मसाला वसाला के पूरा लगे है। देखो ये दे मन। क्या है? चना। कहाँ से लाया है चना? विक्रम दुकान से। अच्छा, आ गया दुकान से। और क्या लाया है? बिस्किट। कितना ठो? आठ ठो। संगवारी हो, अभी खाना पीना हो गए हे हमर, और बोले हूँ कि मोर पति देव के आ वीडियो बनाबो करके, तो वो तैयार हो गए हेबे, अभी बाल वाल बनात हूँ, सेटिंग करत हूँ करके, तो देखबे आही तो फिर दिखात हूँ मैं आप मन ला। संगवारी हो, ये देखो, ये तैयार हो गे। अरे, तैयार हो संगवारी हो, मैं कहाँ तैयार होने गए, संगवारी हो, जबरन जबरन तैयार हो गए कथे, वो थोड़ा से पहाड़ तरफ गे रहेंव, थोड़ा से कनिक हे करे बर काम रिहिस त, अउ जबरन जबरन तैयार हो आए हे। नहीं फिर रात में संगवारी हो, ये बोले से बाल वाल बना के आत हूँ मैं, हाँ। नहीं संगवारी हो। फिर वीडियो बनाबो ऐसे करके। रात में कोई तैयार हो जाथे संगवारी हो, कुछ काम रिहिस हे एकर हाल में, त गे रहेंव संगवारी हो। तब भाई ये रूम से बाहर चले गए, मतलब तैयार हो जाही कोई रात में। संगवारी हो, देखो ये तैयार हो के आ गे हे। संगवारी हो, जबरन जबरन फालतू कहाथे, तैयार वार नहीं हों मैं हा। नहीं संगवारी हो, है ना, बोले से मैं हा बाल वाल मोला बना के आन दे, सेटिंग वेटिंग करके, ओकर बाद फिर वीडियो बनाबो करके। अउ बाल वाल बना के हे, देख सकत हो जी। नहीं, नहीं बना हों संगवारी हो, मोर बाल ऐसे ही बन रथे, जबरन जबरन बाल बने कहाथे, इही से बना के हे, कस के क्रीम पाउडर लगा हे, तेकर देख, चकचक ले दिखत हे संगवारी हो। मैं क्रीम पाउडर ज्यादा मेकअप करूँ नहीं, अउ संगवारी मन ल पता है। अच्छा। वीडियो में देख के पहचान आ जाथे कौन कितना मेकअप करे हो। अभी मेकअप करे हस ना, तेकर से थोड़ा सा लाइट दिखत हस ना। अच्छा। तो अउ कुछ बोलना चाहबे? अउ का बोलना चाहबो? अब संगवारी हो, अब तो शाम, रात हो गए है, तो वीडियो में थोड़ा से वीडियो बना हन संगवारी हो आज। जय संगवारी हो, आज हमर यहाँ हार्वेस्टर में धान लुआइस ना, तो धान ला हमन ऊपर रखत रहेन, वही कारण से दिन में वीडियो बनाए के टाइम नहीं मिलिस हे। और पतिदेव भी अपन ड्यूटी में गे रहिस हे, तो वही साइड टाइम हो गए, तो रात में थोड़ा सा वीडियो बना हन आज। तो आज की वीडियो बस इतना ही संगवारी हो। और जे मन अभी तक के हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेन सब्सक्राइब कर देव, लाइक कर देव, शेयर कर देव, ताकि हमर वीडियो के नोटिफिकेशन आप तक के जल्दी से जल्दी पहुंच जाए। और एकर बाद वीडियो बहुत खास होने वाला है संगवारी हो, वो वीडियो आप मन जरूर इंतजार करहू। और